कहीं का क्यों ना कि आज मुंह देखने कि आज जानता कि लभरवे से भेंटे ना हो पाई। फोन को के बोलवनी है तो कहती है आवत नहीं। अब 1.5 घंटा हो गए, 2 घंटा होखे वाला बा। आज ना या ना तुमकरा घर में कूद जाई, भले से जेल हो चाहे फांसी हो के कूदिए के मानब और 1 घंटा देखब न तो घरे जाई। आ राती के न कूदबे तो करब, माने वाला थोड़े ना कि प्यार न के बानी छोड़ब। जे तनी गौर नहीं सर हम कहनी कि आओ जल्दी भेंट कर ले। तू कबले ले आके यहाँ बैठल बाड़ा? तोहरा ना बुझला? हमारा का बुझाई? माने हमारा से तंच लेट हो जाला तो लागलू गरमाए कि हम भेंट ना करब। तोहरा से गलती होता तो हम का कोई नहीं जे हमके इतना सुनाओ तड़ा तू। तोहरा प्यार खातिर को घंटा करी। हां त लइके नु अगरलन सन कि लइकी अगरली सन? कैसे तो भुरुक कहर मोबाइलिया करता हो कुछ ना उना हाउ बिया ना जवान तो उ मैसेज करती है तनी जाना तो सर भाई हमारा पनई के काटी तिले कुछ कला का कोने की प्यार के करा से कर लू आर तहरे से प्यार करेनी आ के करा से फोन पर बतियालू तहरे से बतियावे नु मोबाइल कहीं व्यवस्था रहेला। अरे मान ल तनी कस्टमर से बतियालू का घरी कस्टमर से हां तने मान ल गांव घर के सहेली बाईसन तन से बतिये हो जल त का हो जाला ऐसे गांव घर के तहरे से न बतियावे नी गांव घर के सहेली त मान ल कि ओहन के काम धंधा नहीं खे काम धंधा हां त एक गो बाड़ी से 5-5 मिनट सबसे बात होई 10 गो बाड़ी से त यही तरह लग जाई 5-5 मिनट होई त 1 घंटा हो जाई। सही बताओ तब काहे न ओहनी से रिचार्ज करवा लेलू मोबाइलिया ऐसे काहे बोलते रतिया में त आपे से न बतियावे नी बस सरवा तो देखालू थोड़े ना कहीं ना वीडियो कॉल पर मुंहवा देखावा तो कहां देखालू। अच्छा मुंहा बा हां हां इतना लेट काहे कइलू हां उ का ना तने उ भेटा गइल लिया गोड़ी के ललिया हां ललिया ए उ त छिनार ही हमर देखन का ओ ढाठा में पकड़ाई रहे बूढ़ के संगे। बूढ़ संगे? हां तो जवान संगे थोड़े ना बूढ़ संगे भेटा रहे बूढ़ में का फायदा मिली। हां तब कौन चीज आ कैसे कहला हो तू बूढ़ संगे? बूढ़ संगे काले के हाला भइबा नहीं कुछ जाना तो जान लो सहेली है तो छिपावत तू जाना तो नहीं तू। हां तब कौन चीज आई हो दादा साहब आजकल के इहे तो बहन बेटिन के रहन हो गइल बा का कि ढाठा में तो उखी में तो रहर में अरे इहन के मन नइखे भर दे दादी करे सर बात बता दनी तब ना ना हम ई कुल ना करब। आज हमरो के त केहू कहि कि आके हे बेईमानवा की बरिया में पकड़ाई ललिया ना हो झूठ कहतनी हो ना ना अरे हम हाँ पता चल गेल हम ई कुल ना कर हमरा बस के बात नहीं मारो तार मुंहे फट जे चढ़ दे का ना हो कन्या की चलो प्यार करके प्यार करके प्यार हां मर्दे हां सतलू प्यार ना करबू वो तो आरा से हम प्यार तो लो आज तू साफ साफ बताई देला हनु। अरे अरे तू पैरवा में कैसे छुला हो सरवा कहीं का तो का हो दबावे खातिर ना हम अटू कनिया आ देखा तू साफ साफ बता देला हनु कि ए औ ढाठा में पकड़ाई ले बूढ़ संगे। अरे ना हो आज सुन ले साफ साफ बात हम तार से बस रिचार्ज करवाए खातिर तारा संग रहत रही। अरे तारा बहनी के हम तोरा नजर में दोगला लगातनी दोगला तू तो भाड़ुआ हवा भाड़ुआ सरवा कहीं का हमके भेड़ुआ बना दहलत रे दादा दूसरा लड़की रही तो को देती ओकरा के कोड़ काट के आधा बाकी सरवा हमके भेड़ुआ बना दहलत। सुनो का हो चलो प्यार कर जी ना ये प्यार ना करबू मर्दे उ झूठ बतिया करनी है यार। प्यार करबू? हां हम तोहरा से प्यार हां बतैली ना अबे का कि बस तारा खातिर रिचार्ज खातिर आत रही। अब हमके अच्छा खासा जॉब मिल गइल बा हम ओही से हम रिचार्ज का हम घर परिवार के खर्चा का चल जाए लगी बा हो जॉब हां मेडिकल पे हम ही नु रहे नी सफाई कइलू का जौनन के लइका होला सफाई हां ई का तू बोलत तारा माने लइका फेका होला त नार साज ना कटेलू ना ना हां ऊपर हमरा बस के काम ना हां पोछा पाछा करेलू ई का तू बोलत तारा का करेलू नौकरी में कहत तनी मेडिकल पे दवाई नु लिखेनी लिख देनी तो उ जाली से लियावे जौनन के उठानी उठा रहली सा उठानी हां ई का होला जौन गरम रहली सा गरम अपन मरद के मारेली सा ई का तू बरबरा तोरा हमके जौन का माथा गरम रहला ओहनी के दवाई देलू ना ना ओ कुल के माला तबीयत पानी खराब रहेला नु हां तो आवेली से तो हम दवाई लिख के दे देनी जाके मां अपन हॉस्पिटल में से ले लेली सु लिखे लू हां लिख कर पे भेटाला भेटाला कर पे भेटाला का भेटाला पैसा अच्छा कर पे मिलेला हां हमके हां
12,000 रुपया महीना नु मिलेला। ओके ए जा हम 18,000 देता नहीं ले ला 18 चल के और जुठारा ई का तू बोला तड़ समोसा आधा आधा जुठारा अच्छा तो कहाँ कौन कह देनी हो चलो ना ना हम तारा संगे ना जाए ठीक नु चल अब के खींच के ले चली घीच के चलो पहले न तो हम खींचबो करम चल बुक ना अभी के हां आई बानी है वो घीच के एक जला चला चला हां चला अरे अरे खींचे लगा अबे अरे पैरा तू छोड़बा तन पैरा छोड़ा ना आ तू हमर टंगरिया कैसे धैला धाल नहीं गोल ला के लेनी है पागल कहीं के क्या आ तू टंगरिया कैसे गलती हो गेला जायदा अच्छा गलती हो गई हां हां तो चला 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 आगवा चला चले के बा घरे ना आगवा चला वन में चले